कहबो किरण अरे मु तुमको मिछ कहिछि कोन तमे तो जेमिति देखियो तमे छ कलिजुगर सत्यवान नाही मु ए कलिजुगर साधारण मଣିषटी मु भगवान ठु होई परिबिनी तमे कहबा कथा कोन मु किछि बुझि पारलेनी तमर के लज्जा गलानी अरे कौन कहबा जाछ निजर विवाहिता स्त्री थाई मो सहित प्रेम रो छलना करछ ए सरजा ए सब कोन कहछ प्रिया मो बायनी अरे तुम जदि बाहे ना ताले से कोन पे करे जे तुमको तांको स्वामी कोन के कहले तम स्त्री मो स्त्री नो से अछंती मो भाउज ओ जा सहित मो ए मंदिर आसीथिली भाउज हां तब ठीक अछि निजे जाके बाजार के देखा ठीक बुझी परबो से तुम भाउज ना आउ कोन ठीक अछि सूर्य कथा ले जदे तमरे बोलानी मु आज निश्चय पछारिबी भाउज ए भाउज अरे ठीक आस ना करेला भाउज ये अछंती मो प्रिया सूर्य जाको मो हुता दे भल पाए यांको से तुम आगे देखा सरछ कथा सच्च हां तमरे से जा कहछंती ता कोन सत्य तमे कोन जानि पार न को कतरा हम दी जन करो स्वामी स्त्री रो संपर्क कथाटा बाजा सत्य पकड़े दीजिए ना कोन ए बाजा देखो तमे राखिबार अछि जति कते राखो हेले मो भलो पाइबा को तमे एड़ी दियो मो तुमको हाथ जोड़ी नेउराई कहछि मो प्रेमिका बगरे मते दोषी करी दियनी सत्य कथा कहि दे बाजा कहि दे मु तुम दियर बोल ताको कहि दे ना ठीक अछि बाबा तमे माने दे मो मोर सत कथाटा सुनिबा पे एते व्याकुल हां मु निश्चय पाइ देबी कहि दियो ना सत कथाटा ए जे हां तमर आउ मोर हां संपर्क भितरे तमे मोर केवल स्वामी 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 बाजा सत तो मुंड फुड खराब जाइछि नले पागली जाइछ सती में तुम एमती कहछ ना अरे मु सत्य कहछि तुम जा भी कहछ भूल कहछ चली जाओ मो आके तो चली जाओ तुम मजा में गुरुड़ा लागुछि मते ए सरजा मते विश्वास करो भाजा जा भी कहले से सब मिछ मु तुमको ही भल पाउछि आ तुमको विवाह करबा चाहछि भाजा कथा धरनी प्रिया भाजा पाई ना मुख्य मामा कि नछि एई देखो क्षमा कर दिया तमे क्षमा कर दिया ना समस्त से मु प्रमाण पैसा शिकरण से तुम भाजा नहती से होचंती तम स्त्री ना से नहीं आ निज स्त्री को भाल पड़ी डकबा पाप नहीं ताठार भी महापाप तो मुझसे पाप करछ किरण ना फिर नहीं तमे बोल बुझछ ओ तो विश्वास कर लगा भाई मु सत्य कहछि से म भाजा कोटे लाभ पालो कल मो भर जड़े सरल झर विश्वास विष दे कोटे लाभ है तुमको तुमको तो बुझे चेष्टा करने को पाए मु सत्य कहछि प्रिया से मो भाजा ताऊ तम भली रंगबोध थिया प्रताप मान को किबा विश्वास करिबो अरे से जदि तम भावचा ताले कोन पे कहले जे तुमको ताको स्वामी बोली अरे काहे की कहले को पहले मु जानिबी केमिति अरे से जदि तम भावचा ताले के बा कहि परबा ताको से तमरो पाप संपत्ति सुजा ए सुजा तमे एमिति कहि पालो केमिति आ तमे परे कहतिले ना अबे दुजियो भलो पाउचे ए उदा को बाकिला बोली अबे केबे भी कहबे बोली आ तमे कहतिले ना हेई करे हम भलो पाइबा ए सुजिया कहतिले ना सात जन्म जाए सांगई रहबा बोली ताले आज एमिति कहछ एई करे हम भलो पाइबा
ভুলরে হাতটা উঠি যাইছি ক্ষমা মাগুছি ক্ষমা করে দিও তবে ক্ষমা করে দিও ତମକୁ ମୁଁ ପିଲାଠୁ କରି ଚାଲିଛି କେବେ ବି କିଛି କଥା କହିଥିଲି ରାଗୁ ନଥିଲି ହେଲେ ଆଜି ତମକୁ ସାମାନ୍ୟ ଏତିକି କଥା କହିଦେଲି ତମ ଉପରେ ହାତ ଉଠିଦେଲି ହେଲା ପ୍ରିୟା ନାହିଁ ମୋର ଭୁଲି ଦେଇଛି ତମେ ଏମିତି କହିଲି ପ୍ରିୟା ଆରେ ଭାଇ ଯଦି ତମ ଘରକୁ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି ତାହେଲେ କ'ଣ ଟିକେ ଭୁଲ ପାଇ ତମେ ମୋ ତଣ୍ଟିରେ ମାରି ଦେଇଥାନ୍ତ ତୁମକୁ ତାକୁ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର କ'ଣ ପାଇଁ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ସେମିତି କିଛି ବି କରିନଥାନ୍ତି ଠିକ ଅଛି ଆଜି ପରଠାରୁ ତମକୁ ମୁଁ କିଛି ବି କହିବିନି ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁଁ ଚୁପ୍ ରହିବି ହେଲା ପ୍ରିୟା ନାହିଁ ତମେ ଏମିତି କହିଲି ତମ ସହିତ ଯାହା ବି ଟିକେ ସମ୍ପର୍କ ଥିଲା ନା ଆଜି ମୁଁ ଏ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କ ମନ୍ଦିର ବେଡ଼ ସବୁ ଭାଙ୍ଗି ଦଉ ନାଇଁ ପ୍ରିୟା ନାହିଁ ତମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ତମ ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ମରି ଯାଇଛି ହେଲା ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି ସମୟ ସୋରେ ବଦଳେ ମଣିଷ ବଦଳେ ନାହିଁ ମରି ମରି ଏଠି ଯିବାକୁ ହୁଏ ସମୟ ଖେଳେ ଭୋରେ କାହାକୁ କହିବି ମୋ ଦୁଃଖ କାହାକୁ କହିବି ମୋ ଦୁଃଖ ଭାଗ୍ୟ ତଳେ ଖେଳେ ଖନି ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣର ସୋନ କାନି ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣର ସୋନ କାନି ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣର ସୋନ କାନି ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣର ସୋନ କାହାଣୀ କିରଣ ହଁ ପ୍ରିୟା ତମେ ପରା କହୁଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାରେ କିରଣକୁ ଜଣା ତା ସୂର୍ଯ୍ୟର ଠିକଣା ବୋଲି ହଁ ପ୍ରିୟା ହେଲେ ଆଜି ନା କିରଣ ତମେ ସମସ୍ତଙ୍କ ଭିଡ଼ରେ ତମ ସୂର୍ଯ୍ୟର ଠିକଣା ହଜେଇ ସାରିଛ ହେଲା ପ୍ରିୟା ନାହିଁ ତମେ ଏମିତି କହିଲି ପ୍ରିୟା ଜୀବନରେ ଖୋଜିଲି ବି ଆଉ କେବେ ପାଇବନି ତମେ ସେ ସୂର୍ଯ୍ୟର ଠିକଣା ହେଲା ପ୍ରିୟା ନାହିଁ ତମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ବଞ୍ଚି ଆଜି ପାରିବିନି ପରଠାରୁ ତମ ସୂର୍ଯ୍ୟର ନାଁ ଲିଭି ସାରିଛି ଖାଲି ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଖାଲି ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା କରିବି ଯେ ତମ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ତମେ ଖୁସିରେ ରୁହ ନାଇଁ ପ୍ରିୟା ନାହିଁ ତମେ ଯାହା ବି କହୁଛ ଭୁଲ କରୁଛ ଆମ ସବୁ ସୁଖର ସଂସାର କର